मुझसे मिलने से पहले तुझे मौत क्यों नहीं मिल गई? वाह चिंटू भैया वाह, आप तो यह बात के सिद्ध कर देला, इस चीज के साबित कर देला कि भोजपुरी इंडस्ट्री में खाली सिंगरे हीरो ना बनिए, अगर तुम्हारे एक्टिंग में बात दम तो केहू भी बन सकेला। भाई आज हम बात करे वाला है प्रदीप पांडे चिंटू के बारे में। भाई लोग आप लोग देखो तो कि भोजपुरी इंडस्ट्री में एगो बहुत पुरानी रीत चली आ रहा बा कि जे सिंगर बा, जे सिंगिंग लाइन से फेमस हुई उहे भैया फिल्म में हीरो का रोल पाई। लेकिन प्रदीप पांडे भैया यह चीज के धिक्कार देना, लात मार के भगा देना कि ऐसा कोनो बात ना है कि वह बढ़िया एक्टिंग करी, एगो एक्टर भी बढ़िया एक्टिंग कर सकेला। भाई जैसन कि आप लोगों के मालूम बा कि प्रदीप पांडे जो पिताजी हुए वो खुद डायरेक्टर हुए, खुद प्रोड्यूसर हुए, फिल्म के प्रोड्यूस भी करेलन और डायरेक्टर भी करेलन। लेकिन भाई वो प्रदीप पांडे एगो ऐसा एक्टर हुए जो कि उनकर कऊ गो फिल्म तो मान ला एकदम बॉक्स ऑफिस पे धुआंधार किए रही है। ले आई दुल्हनिया पाकिस्तान से, और भी ऐसा, और ट्रक ड्राइवर, और भी बहुत सारी फिल्म बा जो कि प्रदीप पांडे के बहुत बढ़िया आई रही है। लेकिन भैया वो प्रदीप पांडे के एगो ऐसा फिल्म रिलीज भइल बा, ऐसा फिल्म रिलीज भइल बा, फिल्म ना बा भाई वो फिल्म का टीजर रिलीज भइल बा छोटा सा, जेके देख के आप कहा बा भो भैया, मतलब कि आपके ये चीज़ तो लग जाए कि अब भोजपुरी इंडस्ट्री में फिल्म जो बनी अब वो बड़े लेवल पे बनी और धीरे धीरे बॉलीवुड और साउथ के टक्कर में दे। कैसे भाई वो पिछले करीब 6 महीना से कुछ जो फिल्म रिलीज का बातचीत चलत थी, जो हिसाब से जो पैमाना पे फिल्म के बनावल जा रहा बा भाई, वो आपके लग जाई कि यार ये कुल तो फिल्म में बहुत बढ़िया पैसा बा, बहुत बढ़िया काम भी कल जा रहा बा। जैसे भाई वो हर हर गंगे आप लोग देखते हुआ, और संघर्ष 2 आप लोग देखते हो, ये सब हाई लेवल बजट के फिल्म है। लेकिन भाई यही बीच में एगो फिल्म का टीजर रिलीज होला जेकर नाम बा वन मैन आर्मी, जेकर एक्टर हुए चिंटू उर्फ प्रदीप पांडे। भाई वो ये फिल्म का आप अगर एक्शन देखबा ने तो आपकी एकदम साउथ इंडस्ट्री वाला फील आई। ये फिल्म का बजट तभी खुल के मालूम ना आइल बा, लेकिन हमें आशा ना पूर्ण विश्वास बा कि ये फिल्म संघर्ष 2 और हर हर गंगे से कम बजट में नईखे बनी। काहे भाई ये फिल्म का आप लोग थोड़ा कलेक्शन देखा, भाई फाइट सीन तो बहुत ही भयानक बा। भाई अभी टीजर लॉन्च बा, थोड़ा बात कर लिया कि टीजर का परफॉर्मेंस का बा। तो भाई वो वन मैन आर्मी जो प्रदीप पांडे जी का टीजर रिलीज भैल बा, वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स एगो यूट्यूब चैनल बा, जेके तो आप लोग के बतौले जरूरत ना, बहुत बड़ यूट्यूब चैनल भाई जेकर 32 मिलियन सब्सक्राइबर हुए। अब भैया ये 2 दिन पहले रिलीज भैल बा यूट्यूब पे एक टीजर का व्यूज बताइए आपके 7 लाख के करीब, मतलब 7 लाख प्लस हो गई बा पर व्यूज, मतलब पब्लिक के रिएक्शन भी ठीक ठाक होत बा। 2 दिन में 7 लाख व्यूज पर आ गए बा टीजर पे भाई वो। अब तक मिलियन पहुंचल ना, लेकिन हमें लागे कल तक मिलियन पहुंच जाइए। लेकिन भाई वो ये फिल्म इंतजार बा हर भोजपुरियन के, जे भी भोजपुरी से मोहब्बत करेला, भोजपुरी से प्यार करेला। वन मैन आर्मी का फिल्म चिंटू जब भी आई सब लोग झाड़ के देखी। आप लोग के भैया ये टीजर कैसन लागल, अगर आप लोग देखले होगा तो नीचे कमेंट बॉक्स में कमेंट करा। अब भाई अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो हमें चैनल के सब्सक्राइब करा और वीडियो को लाइक करा। मिलत अगले वीडियो में, तब तक के नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव।